तो भाई मैंने जो कमिटमेंट दिया था कि मैं भगवत गीता शुरू करूंगा 2 लाइन। गुड मॉर्निंग, कैसे हो आप सब लोग? वेलकम टू माय न्यू ब्लॉग। बराबर। तो भाई मैं आज से भगवत गीता शुरू कर दी है। बराबर। आप अच्छे से सुनना। गुजराती में है वो। बराबर। स्टार्टिंग में गुजराती में करूँगा। जब हिंदी में मेरे पास आ जाएगी भगवत गीता, तब मैं हिंदी में करूँगा। मेरे पास 5-6 भगवत गीता है, पर वो सभी गुजराती में है, क्योंकि हम गुजराती है ना यार। बराबर। तो अब एक का भगवत गीता मुझे खरीदनी पड़ेगी स्पेशली हिंदी के लिए। उसके बाद देखते हैं, कोई इंग्लिश के आते हैं तो इंग्लिश को भी हम सिखा देंगे यार। आई एम वॉक इंग्लिश, आई एम लर्न इंग्लिश, आई एम टॉक इंग्लिश। समझे? आई वॉक इंग्लिश, आई टॉक इंग्लिश, आई रॉक इंग्लिश। बराबर। तो अभी तो देखो, ये देखो, मैंने शुरू किया है आज से ये चलने का, वॉकिंग करने का। बराबर। थोड़ा वेट लॉस करते हैं, थोड़ा ट्रांसफॉर्मेशन करते हैं। बराबर। तो आ जाओ, सब ट्रांसफॉर्मेशन करते हैं। लेट्स गो। आज क्या क्या कहते हैं इसको, थोड़े वेले उठ गए हैं। बराबर। 8-9 बजे उठे हैं, तो हमारे लिए वो बहुत बड़ी बात होती है। समझे? तो चलो, लेट्स गो। आ जाओ, भगवत गीता खास सुनना। बराबर। मैं सिर्फ बोलूँगा, मेरे जो बोलूँगा ना, बराबर, उससे ही आपको सुख दुख सब मिट जाएगा। बराबर। मेरा स्वर ही इतना मीठा है। समझे? तो चलो, अब सुनना भगवत गीता। हेलो, वेलकम टू माय न्यू ब्लॉग। तो कैसे हो आप सब लोग? बढ़िया। तो भाई मैंने जो कमिटमेंट दिया था कि मैं भगवत गीता शुरू करूंगा 2 लाइन हिंदी में। बराबर। तो ये देखो, भगवत गीता है मेरे पास। ये है गुजराती में। ये देखो, है गुजराती में। बराबर। तो मैं इसको हिंदी में कैसे सोचूं, किसे कैसे मैं वो बोलूं। बराबर, वही सोच रहा हूँ। इसीलिए मैं अभी स्टार्टिंग करता हूँ गुजराती में। मेरे पास जब हिंदी की भगवत गीता आ जाएगी तो मैं वो हिंदी में पढ़ूंगा। बराबर। हिंदी पढ़ना तो मुझे आता है। तो चलो शुरू करते हैं। एक थंबनेल ले लेता हूँ बढ़िया तरीके से। अब ये थंबनेल में जाएगा। चलो, इति श्री भगवत गीता। पहले देखो, इसमें ना, भगवत गीता में किसी ने भी भगवत गीता नहीं कभी पढ़ी है, कभी सुनी है, सिर्फ सुनी है, पढ़ी नहीं है, तो मैं दिखाता हूँ उसको। बराबर। पहला है ना, उसका सारांश आता है। मतलब उस ये पूरे अध्याय में क्या है ना, वो शॉर्टकट में कहा होता है। उसके बाद आता है सारांश। जब आता है ना, उसके बाद पहला अध्याय शुरू होता है। देखो, ऐसे। बराबर। सारांश मतलब ये देखो, शॉर्टकट में पूरे एक पेज में है ना, पूरा अध्याय लिखा हुआ है शॉर्टकट में, कि यहाँ से ये गांडी जरूर अर्जुन के हाथ से छूटा, फिर अर्जुन बैठ गया, फिर ऐसा हुआ, फिर ऐसा हुआ। उसको कहते हैं सारांश। मतलब टूक में पूरी स्टोरी कह दी है। बराबर। सारांश हम पढ़ेंगे। हाँ, पढ़ेंगे, पर थोड़ी ज़्यादा देर लग जाएगी। बराबर। इसीलिए डायरेक्ट हम पहले अध्याय से ही शुरू करते हैं। बराबर। ये देखो, अर्जुन विषाद योग। पहला अध्याय का नाम है अर्जुन विषाद योग। बराबर। उसमें कहा गया है, अब मैं गुजराती में पढ़ूंगा। बराबर। ધૃતરાષ્ટ્ર સંજયને પૂછ્યું, હે સંજય, ધર્મભૂમિ કુરુક્ષેત્ર એકઠા થયેલા યુદ્ધની ઈચ્છાવાળા મારા અને પાંડુના પુત્રો શું કર્યું તે મને જણાવો। ધૃતરાષ્ટ્રે સંજયને પૂછ્યું કે ભાઈ, જે ધર્મ કુરુક્ષેત્રમાં ભેગા થયા છે, બરાબર, પાંડવના પુત્ર ને એક સાઈડ છે મારા પુત્ર 100 પુત્ર, બરાબર, એ શું કરે છે એ મને કહેતો ખરી ભાઈ। બાકી આ ડખા બોલી જાય નહીં કહેતો। કારણ કે સંજય આગળ તો દિવ્ય દ્રષ્ટિ હતી, આપણો અત્યારનો વિડીયો કોલ। બરાબર। આ સાંભળીને સંજય બોલ્યા, હે રાજન, વ્યૂહમાં ગોઠવાયેલા પાંડવોની સેના જોઈ રાજા દુર્યોધન દ્રોણાચાર્ય પાસે જઈને કહેવા લાગ્યા
हे आचार्य आपना बुद्धिमान शिष्य द्रौपद પુત્ર ધૃષ્ટદ્યુમ દ્વારા વ્યૂહ ચક્રની ગોઠવણી પાંડુપુત્ર આ વિશાળ સેના તમે જુઓ. આ સેનામાં ભીમ અને અર્જુન સમાન ઘણા સુરવીરો છે, મહારથી છે. યુયુધાન, વિરાટ તથા રાજા દ્રુપદ પણ છે અને પરાક્રમી ધૃષ્ટકેતુ, ચેકિતાન તથા કાશીરાજ, પુરીજીત, પુરીશ્રેષ્ઠ, કુંતીભોજ અને શ્રેષ્ઠ સેવ્ય પણ છે. એટલે દુર્યોધન છે ને એ એના સેનાપતિ દ્રોણાચાર્ય, ત્યારે પેલા સૌથી પેલા હતા એના સેનાપતિ દ્રોણાચાર્ય નહીં, સોરી, ભીષ્મ પિતામહ હતા. બરાબર. તો રાજા જે આપણે છે ને આ કોણ છે, દુર્યોધન, બરાબર, એ જાય છે દ્રોણાચાર્ય આગળ અને એ કહે છે કે ભાઈ આ તું સામે છે સેના તો જો. ગુરુ હતા ને એના દ્રોણાચાર્ય, તો ગુરુને કહે છે કે ભાઈ તમે આ જુઓ તો સહી સેના કોણ કોણ છે એમાં. એમ કહે છે સેનામાં જો સેનાપતિ એમાં ભીમ છે, બરાબર, અર્જુન છે, સુરવીરમાં મહારથી યુવાન છે, બરાબર, વિરાટ છે, વિરાટ કરીને રાજા થઈ ગયા એ છે, રાજા દ્રુપદ છે, બરાબર, ધૃષ્ટદ્યુમ છે, ધૃષ્ટકેતુ છે. થોડાક રાજાના નામ બોલવામાં છે ને આપણી જીભ અચકાય, કારણ કે એ જમાનામાં નામ છે ને બહુ ઓલા હતા, શું કહેવાય, અટપરા હતા નામ, બરાબર, એ થોડી અટકાઈ. પછી એમાં પાછું કહે છે વળી અતિ પરાક્રમી યુધામન્યુ, બળવાન ઉત્તમોજ, સુભદ્રા પુત્ર અભિમન્યુ અને દ્રૌપદીના પાંચેય પુત્રના બધા જ મહાવીર છે આયા. બરાબર. એટલે પાંચેય જે દ્રૌપદી હતી એના પાંચેય પુત્ર હતા પાછા, અભિમન્યુ છે, બીજા બધા છે એ. બરાબર. હે બ્રાહ્મણ શ્રેષ્ઠ, હવે આપણા પક્ષમાં પણ જે મુખ્ય યોદ્ધા છે તેઓને તમે જાણી લો. મારી સેનામાં જે જ નાયક સેનાપતિ છે તેમના નામ તમારી જાણ માટે હું કહું છું, તમે એ સાંભળી લો. આપણી સેનામાં એક તો આપ દ્રોણાચાર્ય ખુદ મુખ્ય છો, પિતામહ ભીષ્મ તથા કર્ણ, અને યુદ્ધમાં સદા વિજય કૃપાચાર્ય તથા એવી અશ્વત્થામા, વિકર્ણ, સોમદત્ત પુત્ર ભૂરિશ્રવા અને જયદ્રથ છે. બસ અત્યારનું આયા સુધીનું જ રાખો. હવે જો આનું તમને ઓલું કરી નાખો. આપણે દ્રોણાચાર્યને કહે છે કે ભાઈ આપણી સેનામાં હવે જોઈ લ્યો કોણ કોણ છે. સામેવાળી સેનામાં તો જોયું, ભીમ છે, ધૃષ્ટદ્યુમ છે, એ બધા મોટા મોટા છે, બરાબર, અર્જુન છે નહીં. તો આપણામાં થોડીક નજર મારી લે, ખબર પડે યાર કોણ કોણ છે. એમાં કહે છે કે તમે ખુદ એક દ્રોણાચાર્ય, બરાબર, પછી ભીષ્મ પિતામહ, કર્ણ, બરાબર, પછી સદા વિજયી આપણે કૃપાચાર્ય છે. કૃપાચાર્ય કોઈ દિવસ નહોતા એના જીવનકાળમાં, હજી જીવનકાળ છે ચાલુ જ છે, કારણ કે ઓલા છે શું કહેવાય, અમર છે કૃપાચાર્ય. હજી કોઈ દિવસ કૃપાચાર્યનું કહે તમે ભગવદ્ ગીતામાં કે ભાગવત કથામાં કોઈ દિવસ નહીં સાંભળ્યું હોય કે અમર થઈ ગયા, ઓલા વિજય ગતિ પ્રાપ્તિ ગયા, બરાબર. તો આટલા બધા આપણે જયદ્રથ છે એ બધા થઈને શું કહેવાય મહારાજા થઈ ગયા છે. આટલા બધા મહારાજા છે આપણા આગળ, બરાબર. સામે વાળા આગળ છે તો આપણા આગળ એમ કઈ થોડું હોય. તો જો આજના આપણે છે ને કેટલા શ્લોક પૂરા કર્યા, 7 ને 8મો શ્લોક પૂરો કર્યો. 7 ને 8 શ્લોક સુધી પહોંચી ગયા બોલવામાં. મારે 15 મિનિટ થાય એક અધ્યાય વાંચતા, બરાબર. પણ આપણે વિડીયો વધારે લાંબો નથી કરવો, સમજ્યા? वीडियो हम लंबा नहीं करेंगे ज़्यादा, बराबर. तो ऐसे ही अभी 7 श्लोक पे पहुंचे, बराबर. उसके बाद से हम धीरे धीरे डेली ज़्यादा करेंगे या कुछ ऐसी करेंगे, बराबर. तो ये भगवद गीता का सार कैसा लगा आपको? वीडियो को लाइक करना, कमेंट करना, चैनल को सब्सक्राइब करना, बराबर. और ये गुड मॉर्निंग करते ही मैंने किया है, सिर्फ मुंह धो के, बराबर, क्योंकि भगवद गीता को कभी भी पढ़ा जा सकता है, बराबर, किसी भी हाल में पढ़ा सकता है. चलो मित्रों, मैं आ गया हूँ वॉकिंग करके और अब हम जाएंगे शॉप पे, बराबर. तो आज करते हैं, चलो ट्रांजिशन अब करते हैं. चलो आ जाओ. 1 2 3 ट्रांजिशन इज रेडी. तो चलो भाई लोग, आज हम बहुत परफेक्टली तैयार. चश्मा पहनना सिर्फ बाकी है, ये देखो बार बार सब परफेक्ट कर रखा है मैंने.
चलो आ जाओ शॉप पे चलते हैं। तो चलो मित्रों मैं आ गया हूँ शॉप पे और ये देखो शॉप पे आ गया हूँ बढ़िया तरीके से। और सबसे पहले इसको मिलने आया हूँ महादेव। ये देखो 10 करोड़ की गलियां दिखाओ तो 10 करोड़ कितने 10 करोड़। और ये बच्चा सुबह सुबह काम कर रहा है मेहनत कर रहा है इसके लिए लाइक और सब्सक्राइब कर। चलो भाई अभी विटामिन डी लेते हैं विटामिन डी बढ़िया तरीके से। ये देखो मेरे मुंह पे क्या मस्त विटामिन डी आ रहा है। चलो थोड़ा कामकाज कर लेते हैं बढ़िया। और ये देखो महादेव महादेव महादेव। चलो भाई अब थोड़ा कामकाज कर लेते हैं उसके बाद आएंगे भाई। अब हम चलते हैं बराबर घर पे और घर पे जाते हैं। चलो महादेव महादेव हेलो हैं महादेव। हाँ मैं पहुंची नहीं पहले तो मैं पहुंची जाओ હાલો મહાદેવ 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 આખા દિવસના અમે તમે મહિલા નો હતા નાખે 2 મિનિટ માટે ખરાબ નાખું। चलो भाई अब हम चलते हैं घर पे। જોઈ લે हेलो नितिन भाई महादेव हेलो આપણે નીકળીએ महादेव लाइक सब्सक्राइब। अरे चलो भाई अब निकलते हैं हम बराबर। ये देख लो लास्ट सीन। तो चलो मित्रों मैं आ गया हूँ घर और ऐसे ही बाल है जो सुबह से बढ़िया। तो चलो आज का प्रोग्राम है दाबेली का घर में बराबर। तो चलो पूछते हैं क्या क्या बन रहा है दाबेली में कैसे मसाले हैं वो सब बराबर छोटा छोटा करके। और ये देखो मेरे भाई की शादी का पेन ड्राइव आया है वो देख रहे हैं बराबर। तो आ जाओ। तो चलो मित्रों मैं अब खाना खा लिया है अब सोने चलेंगे थोड़ा एडिटिंग करके बराबर। कल भी भगवत गीता का श्लोक सुनना बराबर 7 श्लोक आएंगे डेली बिकॉज 7 for थाना रीजन। ओके तो आज का व्लॉग हम यही खत्म करते हैं। गुड बाय हर हर महादेव जय श्री राम टाटा।